जय जोहार संगवारी हो, स्वागत हे सागर साहू व्लॉग्स के एक नया वीडियो मा। और अभी तो आप मन जान रहे हो संगवारी हो, पूजा वगैरह करे हन तो समझ में आ गए होही कि हमन आज हमर एक नया एल्बम सॉन्ग के शूटिंग हे, जेकर बर संगवारी हो हमन अभी रंगाकठेरा गांव में आए हन। और अभी हमला फर्स्ट लोकेशन मिले हे, तो हमर साथ में अभी हवे संगवारी हो हमर हरक म्यूजिक के गायक हमर माखन भाई। संगवारी हो, अभी बारिश के मौसम चलत हे सावन के, तो गाना के बोल हे संगवारी हो, चांदनी रात हवे वो, मया के बरसात हवे। बहुत ही रोमांटिक सॉन्ग हे, प्यारा से सॉन्ग हे। हाँ। तो फुल सपोर्ट करू संगवारी हो। बस पहुंच गए लोकेशन में। ये जो दाई मन लगात हे, उकरे मन साथ में लगाना हे परहा। तो आज के संगवारी हो पहला टेक शुरू होने वाला हे। ये देख सकत हो खाना ला पकड़ के आवत हे और ये दाई मन एक ठन परहा लगात हे। चांदनी रात हावे वो, मया के बरसात हावे वो। चांदनी रात हावे वो, मया के बरसात हावे वो। पहली बार खेत में घुसे हे, बताओ जानवी हे। पटकल देतिस नहीं का, चिखला हो जाए। तो सुना, सिर में बांधे बर नहीं देव का कहीं? चल ठीक हे, कोई बात नहीं। बस लगाते रहो, लगाते रहो। रात हावे वो, मया के बरसात हावे ना। चांदनी रात हावे। ठीक हे, ठीक हे। मस्ती करके। तो परहा लगाए वाले जो सीन रहिस, वो पूरा कंप्लीट हो गए हे। बस खाना पीना खवाना हे। ओके। खेत के पूरा शूटिंग करके संगवारी हो वापस से हमन घर में आ गए हैं। अब जो है घर में जो है शूटिंग चालू होवत हे, एदे अंदर में हवे का कुछ सीन हे, अभी आप मन ला दिखाहूँ मैं थोड़ा से। चल। चल जाओ। बस, अच्छा। हाँ, चल, नहीं, चल। कभी भैया देख, कभी कभी ना जरूरत पड़ जाती है वो चीज़ की। अगर शॉर्टेज हो जाती है तो। हमार कोरियोग्राफर भाई और हमार डायरेक्टर भाई पप्पू अभी संगवारी हो पानी गिराने वाला हे, पानी गिराए वाले सीन हे, बारिश में भीगे वाले सीन हे, तो ओकर बर कुछ ऐसे जुगाड़ लगा हे, स्प्रेयर हे। और अब कैसे कैसे संगवारी हो अभी शूटिंग होही, आप मन ला दिखाहूँ मैं। तो सोचो संगवारी हो, का कुछ नहीं करत हन आप मन के मनोरंजन बर हमन ह। तो एक लाइक तो पक्का बनथे। हमरो वीडियो ला एक लाइक करो और हरक म्यूजिक के यूट्यूब चैनल में जाओ और वहाँ जितना सारा वीडियो सब ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। ठीक है, तो ऐसे कुछ मेहनत चलत हे संगवारी, ये बिहाइंड the scene हे। ये ना सिर्फ आप मन व्लॉग चैनल में ही देख सकते हो का कुछ हो तेला। म्यूजिक वीडियो में तो आप मन ला सिर्फ म्यूजिक दिखी, बाकी ओकर बैकग्राउंड पीछे में कतिक मेहनत चलथे वो इही में दिखी। चलत हे भाई, बारिश के सीन चलत हे। पानी गिरात हे। हाँ, पानी गिरात हे। मोर पूरा स्कार्फ ल भिगो दी संगवारी हो, देखो। ऐसन टाइप के पानी गिराया जात हे। हाँ, यही वाला, यही। टेक्निक भाई, नया हो। हम संगवारी हो, भरे दोपहरी में पानी गिरात हन, देखो। हाँ, चलो रेडी, चलो शॉट रेडी संगवारी हो। हाँ, तो लाइक करो, सब्सक्राइब करो भैया, अतिक मेहनत चलत हे आप मन बर। चलो चलो रेडी। अरे दादा रे, यहाँ का सुपर फास्ट है भाई, वापस। चल, रेडी? हाँ। सुर पुरवाही मन ला मोर भाथे। ऐसे मार भैया, हवा नहीं लगा। हाँस हाँस गोठियाए वो। पानी गिरे असन दिखत नहीं। मया के बरसात। चलो दौड़ो। भागो। चांदनी रात हावे वो। हो गए। कैमरा वाले भिगो दो का। एक रीटेक और, रीटेक, रीटेक, रीटेक है डायरेक्टर साहब। उधर थे हम। चलो, रेडी। चांदनी रात हावे वो। मया के बरसात हावे वो। ए रानी तोरे हाथ मा मोर हाथ हावे। बंदूक वाला ठीक है, एक नंबर है। तोरे हाथ मा मोर हाथ। वन, टू, थ्री। एक्शन, भागो। मया के बरसात। कैमरा मैन ला मत भिगो भाई। अब शॉट देखे जाए कैसे आए। मेकअप पूरा धोआ गे नोनी के। है, गिल्लत है। हाँ, लगत अरे, पानी गिरत है, पता है, बंद हो गई पीछे बैकग्राउंड में। अब ये बरसात वाले घलो शूटिंग हो गए है, अब घर में वापस जाना है, फिर से शूटिंग चलही। देखा तो संगवारी हो, का मेहनत चलत है संगवारी हो। बिहाइंड the camera में देखो, बिहाइंड the scene में कहाँ ऊपर में चढ़ी है पानी गिराए बर। चलो ठीक है। हाँ, ऊपर गिरत है कहाँ? हाँ चल ठीक है भैया, हमरे रहना। चलो चलो चलो। चलो, रेडी, एक्शन। एक्शन। दिखिस भी कि नहीं दिखिस कैमरा में? जल्दी भगा के का? हाँ भाई, एक बार। चलो, रेडी, एक्शन। आजा। ओके। सही है भाई, अभी सही है। अभी ठीक, पानी दिखा नहीं। पानी दिखा नहीं। ये अभी ठीक है, पानी दिखा। सर, अगर पानी मत गिरे, पर हम ढंग पीछे में, ये पीछे के तरफ गलती, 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 मिस्टेक। हाँ। भले राइट साइड सर के पानी मत गिरे संगवारी हो, लेकिन आगे के पानी गिरना चाहिए। जरा हाँ संगवारी, आप मन दिखात हों। ये देखो, ये डान भाई हे चढ़े बर तो चढ़ गे, लेकिन उतर नहीं सकत हे, त हमर मन के सहायता मांगत हे। हम नहीं उतारन, जा। चलो, पूरा भरपूर मेहनत चलत हे हरक म्यूजिक। संगवारी हो, आधा शूटिंग हो हे और आधा शूटिंग अभी बचे हे, लेकिन मोर जरूरी काम आ गया, ओकर कारण मैं राजनांदगांव जात हूँ। तो मोर व्लॉग जो है यही कर आधा होथे समझ लो, तो यहीं पे ख़त्म करत हूँ। और आधा शूटिंग जो है नाइट के है बोलत हे, तो मैं नाइट में नहीं रुक पात हूँ। और नाइट वाले शूटिंग रहतीस और ओकर बिहाइंड the scene आप मन दिखाते तो और ज़्यादा मजा आतीस। बाकी चलो, यहीं पे ख़त्म करत हूँ। कैसे लगे संगवारी वीडियो आज के, कमेंट करके जरूर बताहू। अच्छा लगे तो वीडियो लाइक कर देना, चैनल में नया हो चैनल सब्सक्राइब कर लेना। मिलते हैं संगवारी हो कल के नया व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो। चांदनी रात हावे वो, मया के बरसात हावे वो, चांदनी रात हावे।